राम राम जी सारया नै। कहते सीआईडी में दया नै कुआड़ा पै इतने हांगे लाए थे, क्या फिर मैं ला रही हूँ। थारी ताई नै कोरोना के टाइम पै दूध के कति पटियाला पैग बणा बणा के नै प्या दिए थे, अक ये हाड्डे बुढ़ापे तै ही चाल ज्या, टाइम तै पहला चुर चुर ना बोलें। थोड़ा सा टाइम काढ के ना मैं अपणे खुर काटण लाग रही थी, क्योंकि मन्नै छोटे नाखून बढ़िया लाग्या करै अर बड्डे होण तै मन्नै म्हैस के खुर बरगे लागै हैं। आज मेरे जी नै वा बिपदा आण पड़ी जो पिछले एक साल में कती नहीं आई थी। पुरुष मित्र के द्वारा भेंट में दिए हुए डाटे लगा के ना फुल वॉल्यूम में धन्नो के ऊपर टेकण अर लांडा लाण की फिराक में थी मैं। इतने में मन्नै कुछ महसूस होता है कि धन्नो बांडी बांडी चालण लाग रही है। मखा इसका के चौराहे में पां आ गया? इसके का तो बेरा नहीं, पर मेरा जरूर आ गया था, क्योंकि इसकी पाछले टायर की हवा कम होगी थी। 28 डिग्री टेम्परेचर में पायां चाल के ना जाणा मतलब अपणे आपे नै अचार आली फाड़ की तरियां घाम में सुखाणा। मेरे तै किसे भले माणस नै यो ज्ञान दिया कि तू फ्री में हवा भरवा सकै है, क्योंकि श्री श्री मलिक साहब नै तो पंप ही नहीं खरीद्या है आज ताईं धन्नो का। छाती में घा किसनै कह्या करै, इब मैं थमनै आगे चाल के ना बताऊंगी। जो यो शकलीगर थमनै दिखण लाग रह्या ना, जिन्नै धन्नो का टायर पकड़ राख्या है। मैं तो इस बहम में थी कि मखा हवा कम हो रही है, इसनै तो न्यू कह दी, बोले ट्यूब पाट गई इसकी, कुछ नहीं हो सकता इसका, बदलवाणी पड़ेगी या। हवा तो इसनै भर दी थी मेरी संतुष्टि खातर, इसनै इसके ऊपर पाणी गेर के दिखाया, पर धन्नो तो 2 साल आले बाळक की तरियां नाक में के बुलबुले बगाण लाग रही थी। मन्नै इस पै फिर लागत पूछी, मखा कितनी की लाग जागी? बोल्या मेरी लागत तो 120 डॉलर की होगी, बाकी तू अपणा टायर खरीद ल्याइए। मखा तू पहले इसमें हवा भर अर मेरा घरां जाण का सूर कर दे, तेरे चेक तो मैं फेर काटूंगी। इन्नै फेर न्यू कही है कि इब हाल में मैं हवा तो भर दूंगा, पर या कुछ मिनटां खातर है। स्याणी बिट्टर नै न्यू सोची, अक तगाजे तै लांडा ला ले, घरां पहुंच जाइए, तगाजे तै धन्नो तो खींच देगी। सारी हाणा धन्नो मेरी थोड़ी ना मानेगी, कदे कदे आपणी भी चलावेगी, बोलेगी या। अर मैं थमनै बता दूं, थम एक बार चूंघते ओड़ काटड़े नै खींच सको हो आराम तै। या ढेलो सी मेरे पै खींची कोन्या जा रही थी। अर ऊपर तै गर्मी पड़ण लाग रही है, ना मैं पाणी ले रही गेल्या। दोनों जणी आपस में कोल गेरती आण लाग रही थी राह में का। अर ऊपर तै एक बूढ़ा न्यू और को बोल्या, "नाइस बाइक।" मखा तन्नै भी यो गलत टाइम पाया था नाइस बाइक कहण खातर। याड़ा पाछले एक साल तै मन्नै सारे ही रोड में खड्डे करके नै गेर दिए, तन्नै जब कोन्या कही एक बार भी, तन्नै देखी ए कोन्या मैं, इसका मतलब है बूढ़ले। मौसम थमनै दिखत दिखत में न्यू बढ़िया लागता हो, देख के साफ के सुथरा मौसम है, है तै पर याड़ा गर्मी ठाडी पड़ण लाग रही है, मैं कती धान लाणे आले बरगी हो रही हूँ। बिगड़ै तो मेरा गा ना, धन्नो का क्या है, तै पहले कलसंडी है भाई रोई। उस टायर पंचर आले की दुकान तै लेकर घर तै ही कह रहा था आधे घंटे का, अर मन्नै बेरा मैं क्यूकर लचर पचर होकर ना आई हूँ। दो घड़ी आराम करके ना चा पाणी की कोलकोली लेकर ना मन्नै उबर बुक करी, क्योंकि साहबणी जी पायां थोड़ी ना चालेंगी। अर मन्नै यो उबर आला ही ढाल बाट दिखाण लाग रहा था, जुकर बारोठी पै बरात दिखाया करै। धन्नो की मेरे बिना बाज सकै है, मेरी उसके बिना थोड़ी ना बाजेगी, इस मारे मैं उसका टायर देखण जाऊं थी, मखा पा जावै तै। अर याड़ै एक और रास्ता मैं थमनै बता दूं, उबर गाड़ी जितनी भी हो ना, थमनै प्री पेमेंट करणी पड़ै अपणे कार्ड की गेल्या। न्यू कोन्या थम बाद में राइड खत्म होए पाछै कैश पे कर द्योगे तो काम चाल जाएगा। हैं, पहले पीसे द्योगे जब आवेगी, अर जब गाड़ी थारे बारणे खड़ी रहेगी तब सारे चार्जेस थारे तै वसूल करे जावेंगे। मैं पहुंच गई थी कैनेडियन टायर में, क्योंकि याड़ा सारे व्हीकलां के बॉडी पार्ट्स थमनै बहुत इजीली मिल जावेंगे। याड़ा धन्नो की बेबे कती भूतनी बणा बणा टांग राखी है ऊपर। टलकती टलकती गई टोण खातर धन्नो के टायर। फेर भाई मन्नै आज पहली बार न्यू बेरा पट्टा कि इसके टायरां की जो साइज है वो 16 इंच का है। मन्नै कदे इस चीज की ख्यास कोन्या करी थी। साहबणी जी भी इसके कान पट देन सी मरोड़ के नै बूम बूम करके नै बाजी चली जाया करती। ये टायर देखते देखते मेरै एक चीज याद आई, अक धन्नो नै लिए नै तो मन्नै इब ती एक साल भी पूरा कोना हो लिया है, अर फेर इसकी वारंटी रह रही है, जे इसके बॉडी पार्ट्स मैं बदल दूं। तो मैं बिना टायर लिए ओड़ घर कान्या आ गई थी, मखा ऑनलाइन देखूंगी वारंटी में के के इंक्लूड है। मैं अपणे स्टोर कान्या गई थी, स्टोर पर तै मैं पाणी की बोतल ल्याई, क्योंकि अगेन मोटे दिमाग की पाणी की बोतल कोना लेकर आई घर तै। घरां आके ना मन्नै वा पुराणी साइकिल देखी जो धन्नो तै पहले मैं चलाया करती रही। या बेचारी इब भी न्यू की न्यू खड़ी थी, इसके टायर ठीक ठाक थे। अर इब वा एक नया 9 दिन पुराणा 100 दिन, या भी पूरी मरोड़ में हो रही थी। इसकी चैन में थोड़ा सा जंग जंग लाग रहा था अर वो मन्नै थोड़ा सा ठीक करके ना चला के देखी, कोना सूत आई, बेरा नी मन्नै स्वाद सा नी आया इसनै चलाण में। घर के भीतर आके नै देख्या तो भाई धन्नो स्यामी खड़ी थी, मेरी तो पट देन सी नजर जावै, अगला टायर तो इसका ठीक था, पाछले टायर की वा हवा लिकड़ी पड़ी है, ट्यूब पाट रही है। मैं बड़ी टायर पंचरो बण के नै देखूं थी, खा के बेरा अगले नै सही तरियां ठीक करणी ना आई, और मैं इसका मेजरमेंट भी ल्यूं थी, मखा देख ल्यूंगी कि भाई के बेरा सूत आ जावै अर बेरा पट जावै कुण सा टायर होगा और के कुछ इसका नाप धाप है। मशीनरी है वैसे ठीक तो हो जावेगी, पर मैं आज थमनै अपणे भीतरले की बताऊं, मन्नै या बहुत हल्के में ले राखी थी और आज मन्नै इतनी तकलीफ हो रही थी, जुकर माणस कै चोट लाग के ओड़ की होया करै ना, मतलब भावनाएं बहुत जुड़ जाया करै, चाहे व्हीकल हो चाहे कुछ भी हो, लोग पत्थर नै पूजण लाग जावै हैं, मैं तो फिर भी